लबारी मारत हस। नहीं, झूठ बोला। 10-15 ठन नहीं, त 10 ठन ते खा देस। हाँ। तो 5 नंबर बचा हस। वो नान नान वाले बचा हुई। एक नंबर जरा जरा। बता दे। जय जोहार संगवारी, मैं मोहनी दो गई। चुप ना एकदम से। अजीब है संगवारी हो। सुज्जी आदमी है यार, हाँ, हाँ। हैं? बहुत चालू है, अपन इला नींद आत नहीं है, त अपन सोई है, त हम बोल, चल मोला सो, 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 कर झटकर। जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक ठन नया ब्लॉग में। हो अखिलेश देवांगन। कान दो कर दस। पोछा ना डेटॉल, डेटॉल। 99 पॉइंट कीटाणु खत्म। तो वो फिर कीटाणु से कम नहीं है। संगवारी, 7 बज गए लगभग, एकदम फिक्स 7 बज के 5 मिनट होथे। मैं जात हूँ हॉस्पिटल। थोड़ा सा देखो, मोर कंधा दर्द करत हे, मतलब, रात भर सुते नहीं। नहीं सुते हूँ, लेकिन पता नहीं करना, बहुत रुक रुक के, रुक के एकर कंधा दर्द करत हे, थोड़ा चेकअप कराए बर जात हूँ। तो अभी जाहूँ हॉस्पिटल, ओकर बाद हॉस्पिटल से आके देखो, वीडियो भी बनाना है। का वीडियो बनाओ? कमेंट बॉक्स वाले। जल्दी आ, जल्दी। मैं अभी निकले नहीं हूँ घर ले, निकले नहीं हूँ, घर के द्वार नहीं निकले हूँ, जल्दी आबे कर बोला। बोले, जान दे कर, इतना मैं करते कि एकदम जल्दी जा, जल्दी आबे कहा करते। तो संगवारी निकला था हॉस्पिटल, फिर आगे वो का का ब्लॉग में देखत रहा। वैसे टाइम है संगवारी हो, 7, 7:15 क्या था, मस्त देखो, मौसम ठंडा दिन में बहुत अच्छा लगथे। हल्का हल्का कोहरा, कोहरा बरसे के, मतलब शीत जो बरसथे ना, वो शीत बरसे के चालू हो गए है। और देखो सूरज मामा तक निकलत होथे, हल्का हल्का ठंडी ठंडी लगत हे। ये हरे हमर गाँव से, गाँव वाला भिलाई जो ना, वो वाला रोड। संगवारी हो, एकदम हॉस्पिटल आ गए हन, लेकिन 8 बजे के आसपास डॉक्टर आथे, तो अभी मैं 7, 7:15, 7:30 के आसपास पहुँच गया हूँ जल्दी। ये हरे मेन रोड निकुम से अंडा वाला। आ गए, 10:30 हो गए। अब मोर सारी फोन आए एक झन। यहाँ गोठिया। तो ब्लॉग बनात हुई थी। सही में? हाँ। का कहा थे जीजा? वो दे दे, कतक प्यार से कहा था हमर सारी मन जीजा। ऐसने, ऐसने हमर कान तरस गए सुने बर के 1 साल होने वाला है, कोई नहीं कहा है। वो दे, ये दे, ऐसने रोज कहा करे? आए कर नहीं, फोन कर। ते ना, रोज फोन लगाया कर, और जीजा ऐसे कहेगा, वो काट दे कर। हाँ, ले ना, ठीक है। ए संगवारी, का अच्छा, कहाँ हो तो? हमर सारी मन आए बाएं वाला, एक झन 100 झन भी रही ना, तिहाँ कम पड़ गई। काला? नहीं, सग्गा ला नहीं है गा, ऐसन लरा जरा वाला हरे सब। सब लरा जरा वाला हरे कथों। हाँ। ये ऐसने, ऐसने काहे करो, मैं लागथे मोला। घर का है, कहाँ रे मुंडी? का खिलौना देखा? देखा, का का खिलौना रहते हैं? का खिलौना यार? कलर, कलर था क्या है? Colour, colour, colour. ये लोग कौन लगा? कामे लगा थे? कल कामे? गुलाल भरना के लारी से? कामे भर भरे? कामे लगा था? हैं? ढक्कन में करके लगा था? संगवारी, हमन आ गए हैं रौना, हमर जगराता का थोड़ा हिसाब किताब में ऐसे प्रोग्राम वोग्राम खत्म हो गया था। हाथ देख से एक बनाई चला। हाँ। पूरा, पूरा, पूरा सीजन है, सीजन में पूरा हाथ दे। प्रोग्राम में भले आदमी मन, प्रोग्राम में भले आदमी मन लेट हो जाएगी, पैसा झोंकना है तो देखो। हम दे, प्रोग्राम में 2 घंटा लेट हो जाए, पैसा जिस दिन बांटना, जिस दिन देखे आदमी मन ला, पहिला आके बैठे है। देखे, देखे, सनत, देखे, पैसा जिस दिन बांटना है, हिसाब का दिन पहिला है, प्रोग्राम में सब लेट रहते आदमी मन है। नहीं का, तुम ना काटो वैसे कि कह रहे हो पैसा ला। अरे हाँ, पहिली ला है, देखे। पूरा मटका वाले संगवारी हो, हाँ, हाथ दिया, मटका, कुलचेरी थोक के थोक ते बताहू। ठीक आदमी। भाई दिखा नहीं? चकचक। जय जय संगवारी हो, सुप्रभात, गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत है एक ठन नया ब्लॉग में। अभी बज गए संगवारी हो, आज है संडे और अभी बज गए 7 बज के, कितने बज गए? आज संडे नो है। संडे अरे आज? सोमवार है आज। पता है, खाली बाबू मोहनी बाजार गई से। अरे सॉरी, सॉरी। आज है संगवारी हो संडे और सुबह सुबह ब्लॉग की शुरुआत करत हन। भूरी नहाए बर जात हे, मैं भूरी रेमटी होगी बेचारी का, इससे करत हे। रात को निकल तो नाक बोहा दे से डमपुर की बोहा दे से। संगवारी भाई रात को रिसा गया, हम लोग यूपी दे से। 9:30 मोला का कहे? 9:30 से चुपचाप सो, जाग मत कहे। 9:30 कोई आदमी सोथे यार? का कैसे नहीं सोए? आदमी सोई, जानवर सोई ना सोई। तेरा जानवर, हम तो ना रहे। 9:30 मोला ऐसे कहिथे, दोपहर में नहीं सोऊं, मोबाइल चलाहूं, रात में जल्दी सोहूं, तान दोपहर में सोथों, तान जल्दी मत बता, मैं बनी का मोबाइल चलाथे, सो चुपचाप। त जल्दी सोए के मतलब 9 बजे दुकान बंद करथे, त 6:30 सुत जही आदमी यार। हाँ, हाँ, हैं? सुत जाही, सुत जाही। बहुत चालू हे, अपन एला नींद आत नहीं हे, त अपन सोई हे, त हम बोल, चल मोला सो, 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 कंझट करथे, चुपचाप सो गई के। करो ये कंझट, तब, हैं? अब तक वो अखिलेश देवांगन आदमी गिफ्ट मिल गया, तो का गिफ्ट चाहिए? अब तक करोड़ों के शरीर मिल गए, अब तक फेमस आदमी तो मिल गए, तोर पति बन गए, हैं? हैं? सौभाग्य से मैं तोर पति हूँ, इतना फेमस हो गए सही बोल में। भाई, भाई, कौन क्या है तोला? भाई, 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 भाई। हाथ मुंह कान तोर वीडियो चलात का, का चलात? ले, ले बोल तो, ले, ले, ले ब्लॉग की शुरुआत कर ले आज से, ले। ये देखो, हो गया, हिंडा, ऐसा करे ना, कि संगवारी हो, बने रहो आज के ब्लॉग में। का कहो, ये एकदम गोरा दिखत हे यार। थोड़ा सा मोर बाल बाड़ी संगवारी, थोड़े से उठाओ तो ठीक दिखत हे, नहीं पहले से कमेंट करके बताओ कैसे दिखा मोर बाल है। ये थोड़ा सा, थोड़ा ऊपर से ठीक दिखा, धीरे धीरे आज संगवारी से जैसे बुलबुल तारे वाला तक आ जाए तो मस्त लगता है। ट्रीटमेंट फिलर से मोर बाल मिले। इसने खड़ी खड़ी ठीक रहती है। और ते ऐसे मोटू का निकाल, ऐसे मोर वाले था। का मोटू का? ऐसे कैसे ऊंचे, ऊंचे से था। ऐसे पूछ ले। मोटू। अउ का, मैं बने कहात हूँ, तुमन निकाल तो बने, ट्रीटमेंट हम थोड़ा निकाल। कहाँ ज्यादा निकाल? हैं? कुछ नहीं निकाल तो, निकालते तो चल नहा जा, उठ जा। संगवारी बन आज के ब्लॉग में हाथ तक भी आ गया, बटन धरे धरे आज ट्राइपॉड में लगा हूँ, थोड़ा दूर से, दूर से करबो से की के। तो बड़ा संगवारी का कही ब्लॉग में आज दिखाबो आप मन ला। चल जा। तो काली ब्लॉग बता दे, जय जोहार संगवारी, मैं मोहनी दो की। चुप ना एकदम से। अजीब है संगवारी हो, मुंह के लिए मुंह धोए, उठे रहते, सीधा नहाते। तब मुंह हाथ धोता मत धो, उसमें भी दिखता। हाँ, वो कहा था, मुंह धोते मत धो, उसमें भी दिखता। बने दिखे मतलब, बने दिखे। ये मुंह धोते मत धो, वैसे दिखता, मत धो मुंह। नहा तक मत करो, वैसे दिखता। ना, ना, ना। अपन बेइज्जती करते संगवारी होई बोले, अभी तुझे नहीं, तब समझे ही अलग रहता, मतलब अलग रहता। तू तो आगे जा। अभी तो क्या बोले है? मैं मुंह धोत मतलब वैसे दिखतो के नहीं? बने दिखतो भी हो। देखो दूसरा मतलब निकाल। हाँ, मतलब निकाले, दूध आगे जा। चल यहाँ जा, चल, चल। चल, एक मन का। चल, लेक बने। वो लोअर फेंक, नाड़ा, नाड़ा नहीं निकल गए वो लोअर की। बने लेक ने यार, वो लोअर ला रहा। अच्छा, लिया, ते धो चीरा, कपड़ा ला। चीरा फटा लोअर ला मोर। मोर से ज्यादा तोर रथे, कोरी खरी रथे। यार, जा धो, जा भाई। एला धोए के जरूरत नहीं है, मैं 2-3 दिन पहिनथों। एला? हाँ। त कोंटा डहन काबर रहिस ता? कोंटा में को भी रख दे रहा था मैं। ये 2 दिन, अच्छा, ये 2 दिन पहिनथों तब भेजे कर। जींस अभी माड़े हे, नहीं धो, मैं उनका पहिनबे रोज। हाव, हाव, जा, जा। संगवारी नहा धो के आ गए हूँ। अभी अपन बनाबो कमेंट बॉक्स वाले वीडियो, आज संडे हरे तो, मतलब ये वीडियो तो आप लोग कल मिलही, लेकिन संडे के जो बनात हूँ वाला मिलही। तो अभी संगवारी मैं मस्त क्रीम लगाए हूँ, क्रीम ना, ओकर बाद, क्रीम लगाए के बाद वीडियो कमेंट बॉक्स वाला। सुबह मत में बनाबो कि दोपहर में बना है तो नहीं, शाम कन बनाबो कि शाम कन नहीं तो रात कन बनाबो, रात कन चरर, चरर, चरर। मोर बर बनात रहे ना वीडियो, अब एक बनाने तो मोर बर चरर, चरर कराते। तो मत, आते तो खात हस यार, तो बनाबो कथस। एकन खा लूं, मोका भूख लागत हे। बोल दे ना। फिर नहीं खाऊं फिर। खा ले थोड़ा कना, चीख ले हमें। चीखूं बस खाओ नहीं। हट ना, बैठो। पहले हटा। मोर बर बनाहा संगवारी हो दे, हमर स्टूडियो में सेटअप लगे ही दे। अब एक बनाबो भूरी बर। भूरी बाई देवांगन। पप्पू बाई बाई। मत कमल बाई। श्रीमती भारती देवांगन। बहुत मजा आथे ना तोला मुठिया खाए में। का टूं टूं, जिंदगी में मुठिया नहीं खाने से टूं टूं करत। तो चेहरा में ये हो गया, दाना दाना दे। दिखत हे। हाँ, कतना मेकअप करे से बता दो, के बार लगा, के लेयर करे रहिस? क्रीम पाउडर हाँ, हाँ, क्रीम पाउडर। अवंडा बट्टा, डंडा बट्टा, तड़ा बड़ा, डंडा, वो तो तीन चार पर रिश्ते हैं। मैं गाने मेकअप करके दिखा दूँ, कुछ दिख मोला करबे त का दिन। है ना? हाँ। तो पूरा ये करके आवे, सेविंग करके छी, पूरा छक्का से निकबा हवा। अब तो कम बने। मिले, फोकट के मिले मत ले खाए। के ठन 50 मोर? अच्छा, के ठन खास? झूठ, इतना झूठ बोल। पाँच ठन बता, कम से कम 25-30 ठन बने रहिस, ते मैं पाँच ठन बचाए, 20 ठन 25-30 ठन। कितना बने रहिस? मैं ज्यादा नहीं बचा, बना रहे 10-15। हाँ, ज्यादा नहीं बचा है, ज्यादा नहीं बचा है। कितना बना, कितना बना? ज्यादा तो नहीं बना रहे जी। कितना बना? एक ठन बना रहे, कितना? 10-15 ठन। झूठ बहुत लबारी मारत हस। नहीं, झूठ बोला। 10-15 ठन नहीं, तो 10 ठन ते खा देस। हाँ। पाँच नंबर बचा हस। वो नान नान वाले बचा हुई। एक नंबर जरा जरा बचाओ है दे। अउ खा ले जा, बोझ दे। का खा मुंडी? का खा लेथस? का रे हो? भारती दुवार बाहरत हे बिचारी ह। मोमबत्ती देखा, देखा। का मोमबत्ती रे? संगवारी, दो दिन की वीडियो में एक साथ मिक्स कर रहे हंव। एक दिन जो संडे कमेंट बॉक्स वाला मिलिस हे और एक दिन ओकर पहली शाम को कर रहे हंव तेला। और आज के वीडियो इतना ही करत हंव संगवारी, दो दिन के लिए मिक्स कर रहे हंव, ज़्यादा वीडियो नहीं कर रहे हंव, थोड़ा व्यस्तता के कारण रहिस हे। तो आज हम अगले दिन आप लोग फिर अच्छा वीडियो मिले देख प्रयास करेंगे हमन ह। तो आज की वीडियो इतना ही संगवारी हो, मैं अपने आप द्वारा में हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।